दोस्तों, जिस तरह आपके खानदान में आपका मौसा फेमस है, मेरे खानदान में मेरा मौसा फेमस है। बिल्कुल ठीक वैसे ही मोर खानदान मा मोर भाई फेमस हे। ए बात हमरेच बीच में रहना चाहिए ना, बाहर नहीं जाना चाहिए। अउ हाँ, कमेंट में ये मत पूछे कि कोन भाई ह तोर फेमस हे कहिके। जल्दी जल्दी 10,000 सब्सक्राइबर करा, तहाँ बता। तरीका है भीख मांगने का। सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज मैं रोस्ट करिहां हमर छत्तीसगढ़ के ऐसे ऐसे एडवर्टाइजमेंट करइया मन ला, जे मन ला देख के तुमन ला लगही, ए मन तो वाकई में रोस्ट करे लायक हे। नौहा दी तभो कहीं नहीं हो संगवारी हो, तेकरे सेती मछरी वाला मोबाइल कहा था कोई। भैया के नाम हे रवि शर्मा, जेला आप मन सुपर शर्मा जी व्लॉग के नाम से जानथा। पल पल जियो। हर पल जियो। भैया के इंस्टाग्राम में दू ठा आईडी हे, एक शर्मा जी छत्तीसगढ़िया के नाम से और दूसरा सुपर शर्मा जी व्लॉग के नाम से। भैया अपन इंस्टाग्राम के बायो में लिखे हे actor, comedian, YouTuber, social media influencer, theatre artist, लेकिन एक चीज ला लिखे बर भुला गे शायद, एडवर्टाइजमेंट आर्टिस्ट। या सतरंगी मछरी ल कहाँ लेगत हस मैडम? ए मछरी नोहे भैया, ए फोन हरे। फोन हरे। पल पल जियो। हर पल जियो। हमर शर्मा भैया के खासियत हे कुछ भी चीज ला तोड़ मरोड़ के पेश करना। ये जंगल के बेंदरा भलुआ कहाँ मार्केट में किंजरथव जी? जंगल के भालू थोड़ी हे। हाँ। ये तो कॉस्ट्यूम हरे। अच्छा, ड्रेस। त चला, एडवर्टाइजमेंट के एल और लॉजिक ला अपन डाल के शुरू करथन। ही ही भक भक। अरे दादा रे, बंद फोन हे का? नहीं, ये चालू फोन हरे। चालू फोन ला काबर रख देते, बिगड़ नहीं जाही वो या? नहीं बिगड़े। नहीं, ये पानी वाला फोन हरे। पानी वाला फोन। पानी वाला मोबाइल, मतलब अब घर में बोर वोर खनवाए के जरूरत नहीं हे। मोबाइल ला चालू करता हाँ, घर, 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 घर। पानी वाला फोन, एकर मतलब ये थोड़ी ना होथे कि ओला पानी में डुबो के एती तेती किंदरत रबे। वाटरप्रूफ फोन कथे नोनी ओला। एकरे बर कथे, औरत के दिमाग ह ना घुटना में रथे, कम से कम ओला तो इस्तेमाल कर ले करा। अंकित भैया, ये मछरी वाला मोबाइल आपे के दुकान के गा? हाँ भैया, हमर दुकान के हरे ये मछली वाला मोबाइल। अरे दादा रे, काबर जोर दे पटक दे, खराब हो जाए। भाई, मोबाइल को पटकने का टेक्निक नहीं पता है, ला मैं पटकत हूँ। हाँ, दे ना भाई, दे एमन ला, पटक के बताही मोबाइल ला कैसे पटकथे तेला। जतका कस फीचर बतात हे ना एमन ओ मोबाइल के बारे मा, ओतका कस ओ मोबाइल बनोइया ह तक नहीं बताए होही ओकर फीचर के बारे मा। चाहे पटक दे तें हा, चाहे एला तें हा भैया पानी में डाल दे। और जतका कस एडवर्टाइजमेंट करत हे ना एमन ओ मोबाइल के, ओतका कस एडवर्टाइजमेंट ओ मोबाइल के ब्रांड वाला तक मन नहीं करे होही। जौहर एकर का रेट हे, का का गिफ्ट ये मात्र आ रहा है भैया 27,990 का मोबाइल है। इतना काहे चोदू बना रहे हो? 24,000 के हरे। हाँ तो भाई, एडवर्टाइजमेंट के खर्चा ला तैं देबे, और गिफ्ट भी तो बांटत हे ना एमन। पूजा मोबाइल स्टोर देने जा रहा है इसमें 11 गिफ्ट बिल्कुल फ्री। वीवो V30 के साथ भी पूजा मोबाइल स्टोर दे रहा है एक टीवी बिल्कुल फ्री। बता, तैं देबे ओकर खर्चा ला? पल पल जियो। हर पल जियो। लैपटॉप तो बढ़िया लगत गा। ए भैया, सुन तो गा। का हो भाई? ए दे देख ना, एक ठो लैपटॉप ले हंव सेकंड हैंड। हाँ, हाँ। का का फीचर हे तेला नहीं जानत हंव, बता देबे का का? ले, लैपटॉप खरीदे हे, ओकर फीचर के बारे में नहीं जानत हे, त ओला का लूडो खरीदे बर ले हस जी? वाह रे हमर देश के युवा हो। लैपटॉप खरीद लिस, ओकर फीचर ला अंदर में पूछे के बजाय बाहर में पूछत हे। दुकान में आप मन लैपटॉप सस्ता सस्ता देथव भैया? भैया, 10,000 में हमर लैपटॉप चालू हे। अच्छा। हाँ, विंडोज, मैकबुक और रैम, रोम, हर प्रकार के लैपटॉप। गेमिंग वेमिंग वाला? हाँ, हाँ, गेमिंग वाला भी है, प्रोग्रामिंग वाला भी है, लेकिन सिर्फ एक दिन का। दूसरे दिन लैपटॉप चालू होही कि नहीं होही, उसकी गारंटी मैं नहीं लेता रे बाबा। इसकी गारंटी मैं नहीं दे सकता। अरे दादा रे, नवा टीवी के पैसा परिस जी? फोकट में। फोकट में? देखत हस मोर पसीना ला, फोकट में तो मोर वीडियो ह नहीं बनत हे रे बाबू। तोर ससुर ह बैठे हे ना उहाँ, जो फोकट में टीवी बांटत हे, मोरो बर ला देबे तो कोठा। अच्छा, मोबाइल ले त टीवी फंस गे। ले, मोबाइल ले रहिस त टीवी फंस गे। साला लगत हे यहाँ भी स्कैम चलत हे। से आप कोई भी फोन लेंगे, हाँ, हाँ। सेकंड हैंड फोन लेंगे, TV, fridge, washing machine, AC, laptop, कुछ भी लोगे, हाँ, हाँ। इसका चिट इसमें जाएगा। हाँ, हाँ। और हर बुधवार इसमें से चिट निकलेगा। तभे ओकर मन के आज किस्मत रही तब पागे। बिल्कुल भैया। कोई किस्मत विस्मत नहीं है रे भाई। वो जो टीवी ला लेके जात हे ना बाहर मा, वीडियो बने के बाद वो फिर दुकान में ला के रख दिही टीवी ला। ये सब कस्टमर ला लुभाए के तरीका रथे। आजकल तो कोई 1 रुपया ला दान म देहे म कंजूसई करथे, त ये तो फिर टीवी के बात हे, बाकी सब तुमन खुद समझदार ह कर देवा। जतका भी हमर छत्तीसगढ़ के छोटे बड़े दुकान के एडवर्टाइजमेंट हे, ओला हमर शर्मा जी भैया करथे, अउ बाकी जतका भी खाए पिए चीज के एडवर्टाइजमेंट हे, ए दीदी ह करथे। दोस्तों, ये मशरूम वो मशरूम नहीं है जो आप मशरूम खाते हो। ये मशरूम वो मशरूम है जिस मशरूम को मैं खाती हूँ। आपके मशरूम और मेरे मशरूम में सिर्फ एक डिफरेंस है कि आपका मशरूम आपका मशरूम है और मेरा मशरूम मेरा मशरूम है। जय छत्तीसगढ़ी मशरूम। बैकग्राउंड म्यूजिक सुन के थोड़ा देशभक्ति जाग गे रहिस हे। अउ कुछ मशरूम के बारे में बोले बर नहीं मिलिस का वो दीदी तोला? कम से कम मशरूम खाए के फायदा ला बता दे रथे। पढ़े लिखे नहीं हस का? दोस्तों, ये पानी वो पानी नहीं है जो आप पीते हो, ये पानी वो पानी है जो मैं पीता हूँ। आपके पानी और मेरे पानी में फर्क ही। दोस्तों, अगर मियाँ बीवी दोनों हो राजी तो खाओ लाल भाजी, अगर मियाँ बीवी नहीं हो राजी तो खाओ हरा भाजी, लेकिन भाजी जरूर खाओ यार। It is very vitamin full. Chhattisgarh का भाजी, लेके जाओ ना भाजी। हाँ हाँ, लेके जाओ ना भाजी, जाओ। एकर से ही चिल्ला चिल्ला के मैं नहीं बोले सकों दादा, 2 दिन में गला ह बैठ जाही। लेकिन भाई, महूँ ह कई के डायलॉग प्रैक्टिस करे बर लागथे, तब जाके डायलॉग मन बनथे कह देवा। कम से कम एक लाइक कर दे करा यार। जैसे कि आजकल एक ट्रेंड चलत हे कि कुछ भी दुकान में हमन सामान ले जात हन, चाहे वो मोबाइल दुकान होवय, चाहे कपड़ा दुकान होवय, ओमन गिफ्ट देथे हमन ला। त चला करथन उकरो पोस्टमार्टम। तो कपड़ा क्वालिटी कैसे लगिस अनिल भाई? एक नंबर बढ़िया भैया, कोसा के एकदम। बढ़िया लगिस ना? हाँ, मस्त है। रेट वेट कैसे है? सब बढ़िया भैया। बढ़िया है ना? हाँ, अतका रेट में बहुत है, पता है? हाँ, मोर तरफ से एक ठो मैं तोला गिफ्ट देत हूँ ईयरबड्स के। अरे वाह। मान लेवा, ये जो कपड़ा ले हो, ज्यादा से ज्यादा 1000 रुपया के होही, ओकर ले ज्यादा के तो नहीं होही। अब ये जो दुकान वाला भैया ओला ईयरबड गिफ्ट में देथे, ओह कम से कम 300-400 रुपया के तो होबेच करही। अउ ये नहीं कि उच ला दिही, ओ लेवइयाच ला दिही, ओकर साथ में जो आय रथे, ओहू ला गिफ्ट देथे। गिफ्ट भैया मोला नहीं दे। अवल दहा ना कदे का एक ठो एयरपोर्ट अउ दे। अरे, ये तो मैं कछु नहीं। सब भाई मन ला मिलही, आवा शॉपिंग करा बॉयज ब्रांड मालखरौदा में। हाँ का, सही देता? अब बतावा, एमा दुकान वाला के का फायदा होथे? बतावा, मैं बतात हाँ। एमन वो गिफ्ट ला ना सिर्फ वीडियो बनाए के टाइम ही देथे आदमी मन ला। बाकी तुमन जाहा ना लालच वालच म कि हमू मन ला गिफ्ट विफ्ट मिल जाही रे कके, त एमन का कही जानत हा? भाई, गिफ्ट ह ना सिर्फ 5000 या 10,000 ले शॉपिंग करिहा त मिलही कही। बाकी तुमन लेहे चल दे रहिहा, तुँहर ले बिना लेहे वापस थोड़ी ना अपन बेइज्जती करा के। तहले अउ का, हमन भोला भाला सही मन फंस जाथन। Hello sir. Hello ma'am. हैं? Hello sir, hello madam. Hello sir. Hello ma'am. अरे वाह, पहली बार कोई कस्टमर अउ दुकानदार के असना वार्तालाप देखत हूँ। अबे तू! अरे, तुम यहाँ? आप तो वही हो ना जो पाम मॉल के सामने मिले थे? अच्छा, तो ये शॉप आपकी है? हाँ। तुम रील भी बनाते हो, शॉप भी चलाते हो और गाड़ी चलाने भी नहीं आता। हट। हट। तुम रील भी बनाते हो और शॉप भी चलाते हो और गाड़ी चलाना भी नहीं आता। कोई मैच होथे डायलॉग के? ए, 50 रुपए काट रे एकर ओवर एक्टिंग के। 50 रुपए काट ओवर एक्टिंग के। एक्चुअली मेरा 15 प्रो मैक्स है, इसका स्क्रीन वर्क नहीं कर रहा। क्या आप एक बार चेक करके बताएंगे प्लीज? अच्छा, तो आईफोन के वजह से मन के हेलो सर, हेलो मैडम से बातचीत चलत हे। अच्छा अच्छा, ठीक ठीक। कल गे रहे मैं एकर शॉप में जाने, मोर करा तो आईफोन रहिस नहीं, ओकरे में मोर से रिस्पेक्ट से बात नहीं करिस। रुक जा रे, मोर एक ठो वीडियो वायरल होन दे, तहाँ बतात हूँ तोला कैसे हेलो सर नहीं कहिबे तेला। Don't worry ma'am, आपका फोन का स्क्रीन 110% सॉल्व हो जाएगा। मेरे पास ये बहुत जल्द हो जाएगा, आप थोड़ी देर वेट कर लीजिए, मैं आपका फोन तुरंत ठीक कर दूंगा। कितना टाइम लगेगा? आप 10 मिनट वेट कर लीजिए, चेयर में बैठ जाइए, आपका तब तक फोन आपका ओके करके मैं दे दूंगा, ठीक है? जतका रिस्पेक्ट से बात करत हे ना यहाँ, सिर्फ वीडियो में दिखाए के लिए। वो शॉप में जाबे ना तो तोला कुकुर घलो नहीं सूंघे रे दाऊ। मैम, आपका फोन कंप्लीट हो चुका है। हाँ? आपका फोन कंप्लीट हो गया। रियली? यस मैम, आपका गिफ्ट। ये किस लिए? बस हमारे तरफ से एक गिफ्ट आपके लिए बनता है। Thank you. सबको देते हो या फिर मुझे ही दे रहे हो? सब ला नहीं दे, तोइच ला देथे, तोला दिही कके। अब एक ठो ट्रेंड नी चलत हे, वो जो अपन फॉलोअर्स मन के लिस्ट बना के ओकर ऊपर ऐसे पैसा फेंकत हे, तहाँ वो जो पैसा गिरत हे, ओला पैसा ट्रांसफर करत हे, उहू चोचला ले करत हे। ये है पूरे के पूरे 10,000 रुपए और ये मैं किसी लकी खास विनर को, किस्मत वालों को देना चाहता हूँ। मैं आंख बंद कर रहा हूँ और ये मैं फेंकता हूँ। कॉन्ग्रेचुलेशंस लक्की, आप 10,000 रुपए जीते हैं और आपको मैं कितना एमन हम मन कर पैसा कमा के हम मन ला पैसा के लालच देथे। ए चल, मोर मोबाइल के कांच ग्लास लगा और 100 रुपये नहीं, 80 रुपये दहा, नहीं तो दे बगल वाला दुकान में चल दहा, बता देत हंव। ऐसे आदमी मन ला फॉलो करके मिलथे का, ते मोला समझ में नहीं आए। एमन आदमी मन ला चुतिया बस बनाथे। मैं ये नहीं कहत हंव कि मोला फॉलो करा, तुमन खुद समझदार है कि काला फॉलो करना चाहिए, काला नहीं फॉलो करना चाहिए। जैसे हम मोबाइल ला रिपेयर करके देथे, सेम उसने बगल वाला भी मोबाइल ला रिपेयर करके देथे। फर्क सिर्फ अतना है कि वो अपन शॉप के प्रचार प्रसार नहीं करत हे, बस। बस अतके फर्क है। बाकी भाई हो, सावधान रहा, सतर्क रहा। और वीडियो में कुछ पसंद आइस हे तो लाइक करा, नहीं पसंद आइस हे तभो लाइक करा, काबर के डिसलाइक के बटन नहीं, कल तक छुट्टी में चल दे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करही तो फॉलो करत। मिलथन अगले वीडियो में।